तार बहुत बिजर बुखार लागल बा। बाबूजी का ने केने गइल बड़ा ओतन तब डॉक्टर के बुला लिए त। ए बेटी तारा मालूम नहीं खे तार बाबूजी पिए गइलो खेम। अब मुझे पीने का शौक नहीं, विदाउट गम बुलाने को। अरे मम्मी लागत तक बाबूजी आ गए। रे काम बना के ले ना जी ते ताज तक के देहरी खत्म कर ले। बहुत तेज बुखार बा आ देहो में दर्द बा, यही से हम आज काम पर ना गनी है। हाँ बाबूजी मम्मी के बहुत जोर से बुखार आई बा, कहीं से डॉक्टर बड़ा के लिए आवा। आज के तो तू महतारी देहारी तूर के पूरा लॉस में डाल दलस है। आ कहाँ से डॉक्टर लेके रे? पैसा बा रे? पैसा बा तो दे लेके आओ दिन बुला के। पैसा कहाँ बा, जहाँ काम करे जाइले वो जाके झगड़ा झुगड़ी करके पैसा मांग लेवे नी। आ घर में तो कोनो राशन पता ही नहीं के, आज खानो नहीं खे बनल। बाबूजी मम्मी के मत मारा, हम पैसा देता नहीं जा डॉक्टर को बुला लिए। तो पैसा कहाँ से रे? हम पढ़े जात रहनिया तब माई एगो 2 रुपया दिखाए के तब हम खाएम ना बटोर के धइले बानी। अच्छा यही बात बा। जल लगे जो तनी बाबूजी लेकिन माई के मत मरी ह। रे बजा जो ना लगा जो रे जल लगा। आ गए नी बाबूजी। ला हे वाह ज्यादा नहीं बोला के ले। ठीक बा माई बाबूजी घर पर डॉक्टर के बुलावे, अब तू ठीक हो जाइबू। ए बेटी बड़ा कस के प्यास लगल बा, मुँहवा सुखता, तनी पानी लेके आवा। ठीक बा मम्मी लेके आओ तनी। मम्मी उठो पानी पी लो। उठो तो बाप रे धीरे से उठो। ला। अरे ला पी ला, बोल बबनी आराम करो। बाबूजी वही बेरा कौन डॉक्टर के बुलावे ले, अभी ले ना आइलन। ए बाबूजी और डॉक्टर साहब कहाँ बनी? तेज और पैसा दिलर ले आ दारू पिए नी पैसा खत्म। बाबूजी दारू पिए खातिर थोड़ी पैसा देले रहनिया, डॉक्टर के बुलाए खातिर पैसा देले रहनिया। है चला दारू दे है जो हो गए खा तो लगे आप। बाबूजी राशन पता है नहीं के घर में, तो खाना कहाँ से बनी? खाना नहीं के बना। क्या बना क्या बना बाबूजी मुआद साथ में मुआद साथ मम्मी काहे रो तो? बेटी जहाँ हम काम करेली हो जाता और बाबूजी जाके वो लोग के बड़ा गाड़ी फजिया दिला और जौन हमार पैसा बा पगार वाला लड़ाई झगड़ा करके मांग के लेके आ गइला। वो लोग तो हमरा के काम पर से निकाल देला सलो। अब कुछ बुझात नहीं कि घर के खर्चा केवन चली। मत रहो, सब ठीक हो जाए। पापा के ऐसा ना करे के चाहिए। वो दिन तो तोर तबियत खराब रहे तो ना गइले। आज काहे जे बैठ के टिपना चुआ दे रे काम बना गइले यार। महीना लागे से पहले
सेठ जी की यहाँ चल जात रहनी आ गाड़ी गोलच करके वहाँ से पैसा मांग के लेके आवत रहनी। यही से वहाँ लोग परेशान हो के हमरा के काम पर से निकाल लेने हैं लोग। ए तो काम पर से निकाल दिए लो। चलो उठ, पहले उठते उठ जल्दी जो खाना लगा जो। जी, घर में अन्न के एगो दाना नहीं के तो खाना कैसे बने? खाना नहीं के बनो। खाना नहीं खाए चलो ठीक बा, खाना नहीं खा बनाओ तो चल पैसा ले आओ तेरे पैसा कहाँ बाटे? ले आ, पेन ले आ। चुप जल्दी रउआ पियल काहे न छोड़ दे बाबूजी। 100 रुपये मिल रहा है, 20 रुपये में क्या मिल रहा है? हमें चिकू ना हुई ते पैसा रख ले बड़े अब ते देत नहीं कुछ ना ठीक बा। देख और रुक के इलाज हम जाने नहीं न ते रहे न घर में कुकुरहट लागे। रोक रोक 2 रुपया कर ना ना पैसा मत करी। बाबूजी रुका। अरे हट तोरा शर्म नहीं खावत? अपने बाप पर हाथ छोड़ता रे। भले यहाँ के हमरा के मारे नहीं करी आवे नहीं, लेकिन हमरा खातिर यहाँ के भगवान बनी। नहीं बाबूजी के शर्म नहीं खियावा के घर के लछी पर हाथ उठावत रहलन आ जान से मारो के चाहत रहलन। मम्मी सब बात छोड़, एजे हमनी के ना रह जाई। बाबूजी जब पी के अइहन तब तारा के हमरा के मरी हन। ऐसे बढ़िया एजे सन के चल चले के दोसर ठई। मम्मी हम तारा बुढ़ारी के सहारा बने आ तारा के कमा के खियाम। अब बेटी है त का, लेकिन बेटा के फर्ज निभाएम। चलो अभी घर में एक पल भी ना रह जाई। हाँ बेटी चलो चलो सुनो लो, हमरा के माफ कर दो। आज के बाद दारू के हाथ भी हम ना लगाए। आ एगो पति के आ एगो बाप के फर्ज जरूर निभाए। रउआ हमरा के हाथ जोड़ के हमरा के पाप की भागीदारी मत बनाई। रउआ पियल छोड़ देनी, सब समस्या दूर हो गई। ठीक बा चलो, आज के बाद ना पिए। चलो घर चलो। चलो मम्मी। भाई लोग का नमस्कार भाई देखी हमनी के ई वीडियो बनौनी है सन जौना के शीर्षक बा बेटी हो तो ऐसी। भाई बेटी के नाम सुन के लोग उदास हो जाला। मैंने बेटी जब पैदा ले ली सन तो लोग उदास हो जाला। वही लड़का जब ले सन तो भाई डीजे पर लोग डांस करला। तो ये तरह के ना होके चाहिए। बेटी भी बेटा से कहीं कम नहीं सन, ओकनी के कम मत आँकी। काहे से बेटी ए बेरा ये दुनिया में बहुत नाम कर रहा बड़ी सन। बेटी बेटा के फर्ज निभा रहा बड़ी सन। तो रउआ लोगिन से हाथ जोड़ के बेनती बा कि रउआ लोगिन कबो भी बेटी के हे दृष्टि से मत देखें। हमनी के बनावे के मेन मकसद ये रहा। जय जवान जय बहादुर।